जय सेवालाल, म नयन राठोड, लोवेंत टीवी पुन्हा एक वेळा स्वागत करू। तम जर मार चॅनल पे नवीन आयो तो बाजूर लाल बटन दाबन ताणी मार चॅनल सबस्क्राईब करो, कारण की आयवाळ दिने तमार सारू असे व्हिडिओ देर प्रयत्न करू। आज टॉपिक छ टिकटॉक बद्दल छ। बंजारा समाज कतीच कमी छ, यूट्यूब को, टिकटॉक को, फेसबुक को, व्हाट्सएप को, जतराई सोशल मीडिया छ, ओपर बंजारा छ। बंजारा रेर कारण की तम हम बंजारा भाईयोन ओत एक जागवाचा, कारण की कर्नाटकेर, यवतमाळेर, जतराई आपले स्टेट छ, ओतरा कनेक्ट जावचा एकमेकेन। ओर सारू कुछ सोशल मीडिया जरूरत छ, कारण की छपचार आपले याडी बाप जुने जमानेर घरे मा म स्वतः बात करू छु। म एक कुणसी व्हिडिओ बनायेर कच की तू वेंडो वेगो कच कुणसी वाते, कारण की आपले जे बाप दादा छ, आपले जे याडी बाप छ, उंदुन कनाई सोशल मीडिया कळोच कोनी ब्याव। अन कळच तो सुशिक्षित लोकुन कळच। काळो खेकडो खेकडो, वो मचावच रे जीरो, पच राबडी बनायरो, वोन चुरन खायरो, येन गोरमाटी केरो, पच तारो पुटो फोडेरो। Social media powerful एक कनेक्ट वेर आणि तमेन हमेन एक जागलार एक मात्र पर्याय छ। आणि नायकी जलावचो, भोबरो ठलावचो, भोबरो ठलावचो, नायकी जलावचो। बाई बाई रे कोई लाडो जोरे। देश विदेशेर बंजारा समाजेर लोक एकमेकेती कनेक्ट रच सोशल मीडिया कारण। ओ सारू टिकटॉक फार काही पब्लिक छ आपणेर। अन अतिशय टॅलेंटेड छपचार छ। कोई कॉमेडी, कोई भजन, कोई असेच काहीतरी सॉन्ग लेताणी आचे आचे व्हिडिओ, आचे आचे व्हिडिओ छ आपणे टिकटॉक पर। ओर सारू कुछ म टिकटॉक पर आपणे समाजेर छपचारून लाईक करते जाओ, कमेंट करते जाओ, शेअर करते जाओ। आणि मार एकच केणो छ की बंजारा समाजेत जास्तीत जास्त यूट्यूब चॅनल छ। मारी एक केणो छ की तम भी यूट्यूब चॅनल बनाओ, तमारे माई टॅलेंट लोकुन दिकाळो। आणि यूट्यूब काही अर्निंग वच, आणि काही काही वच यूट्यूब माई, आणि यूट्यूबवर आपल्याला काही फायदो छ, अतिशय टॅलेंटेड छ छपचार, तो यूट्यूब चॅनल बनायन चालू, कारण की स्वतः टॅलेंट आपणे बंजारा समाजेत आयन चालू। यूट्यूब चॅनल आपणे कमी छ। यूट्यूब का बोल रू म की कमी छ आपणे यूट्यूब चॅनल। ओर सारू तम YouTube channel create करो, पिसा कमाओ, टॅलेंट भी लोकुन दो तमार कनेर। आणि ओर सारू म एक स्वतः चॅनल बनाय, लोबेंत टीव्ही करन ताणी, तम सपोर्ट करो, सबस्क्राईब करो मार चॅनल, शेअर करो, कमेंट करो, आणि चॅनल लिंक पूर्ण पूर्ण स्टेट। अच्छा, तो आपके घर में कौन कौन है? मार घरे मार डोकरी छ, मार डोकरा छ अन म। अच्छा, तो आपके पिता? अरे, हमार खानदान में कोई नहीं पिता बापू, म एकलोच पिता। पियर नर पूरो गामे में नागिन डांस करन निकला।